जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल साक्षी सीजी व्लॉग मा। संगवारी हो, आज अभी आगे हमें कोचिंग से एकदम थक हार के, फिर भी मैं सोचे कि आज के व्लॉग ला शुरू के करथन करके। अउ हाँ संगवारी हो, अभी के बाद जब तक कि मोर कोचिंग चलत है तब तक से शाम के ही व्लॉग देखे ला आप मन ला मिलही। का का होथे आप मन ह बने रहो वीडियो में, और चैनल ला सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो संगवारी हो। काय का कहत है माँ? बोल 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 बोल। आ रही से एक पे कार्ड, पता नहीं, लेकिन मोर आइडिया नहीं है। बंटी मन हो गए का का कार्ड? कौन सा? तो कार्ड नहीं आ रही था, थोड़ी ना आते हैं। कार्ड नहीं आ रही से वो कार्ड आए बाद में इसे रिसीव हमारा पहले नहीं हो रही से भाई। तब मैं जानी रहते का। ये देखो संगवारी हो, हेलीकॉप्टर जाथे, छुप गया अब। अउ ओती देखिए एकदम पास से जाथे संगवारी हो, शायद ना मोर हिसाब से कोई आ रही सही, अब दिखत नहीं। ओ साइड हिंदी मच्छी ला हे फाल के संगवारी हो। नहीं नहीं नहीं, रुकना बता दो। एला कामा कर, ई मस्त है ना संगवारी हो। अभी संजय अंदे बड़का है काय कुतरा हा। फाल में गिरे संगवारी हो मछली मन है, पापा अभी साफ करही ला। देख हमला दाई ह देखा थे जेसीबी संगवारी हो। ये देखो यहाँ बस चलत हे जेसीबी, बराबर करत ना घर ला, त जेसीबी चलावत हे यहाँ बस संगवारी हो, जबकि कुछ कुछ नहीं ना उक्कड़ी पे रहते ला बराबर करत हवय। यहाँ पर हमन के मोर पापा अउ बुआ अउ दाई के विशेष वार्तालाप चलत हे जेसीबी ला देखते हुए। अउ महू खड़े खड़े देखत हा जेसीबी ला, का मैं बतावा संगवारी, बहुत टाइम के ना, बहुत टाइम आ हुए हे अभी, मच्छी बच्छी साफ होथे, तो थोड़ा सा मैं कहे गोठ बात कर लेथा, ऐसे करके संगवारी मन ला, वही संगवारी हो ले। जेसीबी आगे समय सोचे, जेसीबी आगे देख लेथन, थोड़ा सा नीचे देखा। चलो देख लेते हैं, साथ में आप मन ला भी दिखाता का होथे जेसीबी ट्रैफिक जाम। ये देखो संगवारी हो, रेंगा जाथे बेचारा बाइक के मन उतर के। चल, भात नहीं खान। हाँ, जेन डिपरा डिपरा रहिस हे नहीं, ओती बस्ती कती के डिपरा डिपरा नहीं रहिस वो, तेने ल तो बराबर करत जाथे वह। पता नहीं, आऊ होइस होई नहीं आज हम। का होही? गिट्टी डाल के। हाँ, मछली, मछली। पोटाक दे बाबा, करू लागथे नहीं तो। ए का मछली है? एमा तो बिस्तरे नहीं, तैसे लागत हे वो। दो कोतरा कोतरा मन बस कर दे। ये देखो, कटिंग वटिंग करके रखे संगवारी हो, लेकिन ना रूम के कंडीशन ला देखो, सब ला बगरा के रखे, पुस्तक कॉपी। फ्रेश व्रेश हो लेथन, मैं तो आ गए हवा एकदम, आज मैं चंगा हूँ, एकदम फ्रेश। तहुन लाला चाहते कब हुए री? बिरयानी खावा, बिरयानी। आय समोसा भुजिया के लालच नहीं आय। नहीं आय कहा संगवारी हो, लेकिन संगवारी हो मोला ना सही सही बतात हँव ना, मोला ना चिकन के देखे बहुत लालच आथे है ना, कुछ के देखे लालच आय के मरा, लेकिन चिकन मैं बहुत खात हूँ, मोला बहुत पसंद है, मतलब बहुत खाओ नहीं लेकिन पसंद मोला है, ऐसे करके बतात हूँ आप मन ला। तो चलो पहली मैं हा मुँह आँखी धोथा है ना, तो आप मन ला बने रहना होही वीडियो मोर साथ। चेहरा धोना है मोला अभी, हे दे, हाँ बस चालू कर ले। पानी चालू करेगा, मुँह आँखी धो संगवारी हो, काबर की ना आज ना मोर संगवारी है, नहीं मोर ट्रिक बताही। मैं बोले कि पिंपल होथे ऐसे करके ना, तो मोर सही नाव है, वो ना साक्षी हरे, तो बोले दीदी आप जब घर जाते हो ना तो फेस धो लिया करो, क्योंकि पॉल्यूशन रहता है, इसी की वजह से पिंपल होता है ऐसे करके। तो आज मैंने संगवारी हो मुँह धोइस के रही, नहीं तो मैं बहुत आलसी आदमी हूँ, सच बता। तो संगवारी हो, फाइनली मुँह आँखी ला धो डारे। और गर्मी के बाद ना, आए के बाद कहना चाहिए, धूप में तो कड़कड़ाते आए के बाद ना, अगर मस्त ठंडा ठंडा पानी से मुँह धो लो तो एकदम फ्रेश फ्रेश लागे लगथे, है ना। चलो खाना खाथन, फिर मिलथन थोड़ा देर बाद। आए के बाद में इतना जोर कड़ाकी भूख लगत हे और खाना पीना मैं बस बचे, हाँ, शाम के आथन ना तो खाथों, काबर कि मोर बहुत भूख लगत रहिथे, है ना। तो थाली निकाल डाले हूँ, खाना पीना फटाफट निकालथों, फिर खाहूँ। टुन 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 टुन। तो संगवारी हो, आज बने हे हमर घर का करमत्ता भाजी बने हे संगवारी हो, अउ ओइला मैं हा खाहूँ, अभी निकाल के जात हूँ खाए ला। तोला कहा जल्दी, हमार बर्तन मांजा, तैं बर्तन मांजबे। सब काम तो मैं ही करे, तो सुबह से काय करे, पहले बता। झाड़ू लगाए नहीं है कैसे? अरे, तो झाड़ू बस, सोचे, वो तो कचरा रह गया। मैं झाड़ू बस लगाए संगवारी हो, चलो खा लेते। बरत का लाइट। कैसे रोना दिखते है तोर आँखिया में। त कैसे बैठे हस? धा, अब खा डारे एकर मतलब बर्तन मांज देबे। हैं? ओला पोता दे, नान नान कोतरी भी नहीं पोतता। 5 साल तक मच्छी देखे नहीं मिला। कतका मच्छी है, कतका है? तब मछली त्याग दे हस ता। तब मछली त्याग दे हस। हाँ? सोमवार और शनिवार के नहीं खास। मैं तो भाई नहीं छोड़े सका भाई, तुमन पापी आदमी तो तुमन छोड़ डारथा। भोरी कहाँ जा रही सगरू? पापी आदमी है, आदमी है, छोड़थे बाबा, मैं मुक्ति पाँच हो साल पाँच करके दे दे। हाँ, हाँ, समझ गए। हम पापी है ता। वो समझ सही हो, मुर्गी काट के मैं रांधत रहे हैं, तब तो मैं पाप तो नहीं गया, तो अब वो बूढ़ा तब वही तो पापी, पाप करता रहत ना, पाप करता रहत, तेला भी अबे दे पुण्य कमात हस गा, नहीं खा के। हाँ, वो टाइम मुर्गी मन ला मार मार के खाए है, सेकरे वजह से। अभी पाप कटोत हस। त अभी पाप कटोत हस। बात अब काहे छोड़त हस जानथस, बतावा, मैं एक भी पॉइंट। अब तो बताया क्यों छोड़ देगा? अब मोर मन गर्मी का है। सुन, ओ, ए घनश्याम डोकरा खावे, याद है? हाँ। अरे, तो मोर मन है लालच है, आज ना मार्केट में रे, आज मच्छी आन चिकन, ऐसे करते, निकाल ले, वैसे भी तो मैं, तो चिकन खाना छोड़ने के लिए। मन में तो खाली चार खाना हट ही गए, अब धीरे धीरे छूट भी जाए तो मोला कोई दुख नहीं है। हाँ, लेकिन यानी कि अब छोड़त जात है तो तुमन कब डाउट हो, फिर अगर पुराना आदत में आ जा तो तोर बापे में परेशानी, मोर में परेशानी नहीं है। अगर छोड़ा तो अच्छा है। ओ, सोनू ने क्या आदमी है? ता है, टमाटर, मताए टमाटर नहीं खात रहे, खा ली स्टार्ट कर दे। अरे, सामान में खा ले बात है। खाता भी, लेकिन ना, अपन देख ले, देख, कतको मोर याद भूल जाथे, सोमवार दिन चिकन मटन लाबे, फट ले मोला याद है आज कौन सा दिन है कि सब याद है। अब बाकी दिन मैं याद नहीं करा कौन दिन है कहीं। अरे, तैं तो बता, सुन, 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 सुन। तोला लालच होथे खाए, बहाना नहीं बहाना, आज समय देख लेथन, ऐसे कहिके तैं, जो समझ गे मैं समझे, तोला लालच रथे। महादेव बैठारे कोई देख, हमन ला महादेव बैठारे का सब 10 साल होगे का ना भूरी, ना भूरी? महादेव बैठारे हे, वो मंदिर की स्थापना करे कै साल हो, 10 साल हो गए हे। कैसे 5? 5-6 साल कैसे भूरी, पगली है इसका। खत्म हो, 7-8 साल हो गए। और वो देखो मानी रही तो बैठा रहे, वो मंत्री नगर जाबो कैसा मेला पहली। ओला कम से कम, कतका? 11, 12 में बैठाई गई थी। 20 साल हो गए। 12 में तो बैठे हैं ना जी। नहीं जी। महादेव बैठारे थोड़े हो तो कतका पूजा पूजा पाठ नहीं करे, हमर दाई से करथे ना भूरी। थोड़ा थोड़ा छूट गया। अम्मा। का न सोकरू? हमारा फोटो ना खींच ला होगी। तर मुंडी सोकरू। चल दाई, मैं जात हूँ घर। दिया झकाबे का हो? हाँ। अब देख ना संगवारी हो, समोसा ल खाइस भूरी अकेला अकेला। देखा थोकन महूँ खा। मोर खाए के मन नहीं, नहीं भाई, नहीं खा, मोर अच्छा नहीं लागत। तेरहा तेरहा आजकल मैं खा खा के परेशान हूँ। तो निकाला था छेनाल था। ता थोड़ा पास कर ना कुर्सी ला वो। वाह रे आदमी, तो अपन कुर्सी ल पास कर। अउ खींचे अउ नहीं सकत हे एक ठे छेना ले बता। मोर हाथ नहीं अलगत रे, ततके ले वाला का पता है कब तक ले आते। एक साल में बहुत बीमारी ही हो गया है करी। हाँ, अब आयुर्वेदिक खाद मिल के करी। ए, चांटी आ गए हो बरबट्टी में। ये देखो, 20 ठन रांधे। ये सब ला मिक्सर करना रांधे, एक दिन बनाना, तेल बना। तो संगवारी हो, कल वीडियो ला एंड नहीं कर पा रहे हैं, वो अभी सुबह हो गए है। और अभी है ना, बरबट्टी साफ करत हूँ, साथ में अम्मा है कोती बनावत हे रोटी। तो संगवारी हो, आज ब्लॉग ला यहीं पर एंड करथन। कल मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।